सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन खबर रउआ लोग के बीच हम लेके आई बनी। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुपर हिट फिल्म, बहुत चर्चित फिल्म, आगामी फिल्म जौना के चर्चा आजकल पूरा भोजपुरी इंडस्ट्री में सर चढ़ के बोल रहा बा। जी हाँ, सही बात रउआ लोग सही समझनी। उहे फिल्म के बारे में बात कर रहा बानी जौन की 12 तारीख के यानी 12 मई के पूरा यूपी बिहार झारखंड के सभी प्रिय छवि गृह में लागे जा रहा बा फिल्म। जौना फिल्म के नाम हटे निरहुआ हिंदुस्तानी 2। जी हाँ, निरहुआ हिंदुस्तानी 2 जौन फिल्म बटे, ए फिल्म खातिर बहुत आस लगावल जा रहा बटे कि भोजपुरिया दर्शक लोग के दिल पर राज करी। जैसे निरहुआ हिंदुस्तानी फिल्म राज के लिए रहे, वैसा ही निरहुआ हिंदुस्तानी 2 फिल्म राज करी। जी हाँ, लोग को बता दी कि बीते दिन ए फिल्म के देखे खातिर पवन सिंह दर्शक लोग से अपील कर रहा, लेकिन अब की एक और सुपर स्टार फिल्म खातिर अपील के लिए बड़ा दर्शक लोग से देखे खातिर उनका नाम हटे खेसारी लाल यादव। जी हाँ, खेसारी लाल यादव कहले बने कि उनकर भाई बड़ भाई माने ले दिनेश लाल यादव के कि दिनेश भैया के फिल्म जौन फिल्म के नाम हटे निरहुआ हिंदुस्तानी 2 ओकरा के देखे के रउआ लोग मत भुलाएम लोग। और 12 तारीख के पहिल का शो में जरूर देखी लोग जौना फिल्म के नाम हटे निरहुआ हिंदुस्तानी 2। जी हाँ, सही बात बा, निरहुआ हिंदुस्तानी 2 खातिर बहुत लोग के आस लागल बटे, काहे कि ई फिल्म में एगो नया प्रयोग होके जा रहा बा संचिता बनर्जी नाम के खातिर। काहे से कि संचिता बनर्जी भोजपुरी खातिर पहला हीरोइन बाड़ी जौन की भोजपुरी इंडस्ट्रीज में कदम रखले बाड़ी। और पिछला बार भी अम्रपाली दुबे पहला ही बार कदम रखले रही। अब की अम्रपाली के जगह पर अम्रपाली भी साथ में बाड़ी, लेकिन साथ में संचिता बनर्जी भी साथे इन लोग के नजर अहन। अब कितना सफल होता टे ई तो फिल्म लगला के बाद हमनी के बताएम सन। भोजपुरी के ताजा तरीन खबर वो लोग के बीच ऐसे ही हमनी के पेश करत हम सन। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन दबाओ।